बोली बोली छठी मैया की। चलिए सैया चली दौरा उठाली भइल अरग के बेर। चलिए सैया चली दौरा उठाली भइल अरग के बेर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। छठी माई के महिमा से होई है लाला हो। घरवा दुआर बाजी सैया बजनवा हो। छठी माई के महिमा से होई है लाला हो। घरवा दुआर बाजी सैया बजनवा हो। छोटा का देवरवा संगे चली है ससुर भसुर करी न देर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। राइटर अमित बैजू करले विचार हो। छठी घाटे जाके गुडू करले गोहार हो। राइटर अमित बैजू करले विचार हो। छठी घाटे जाके गुडू करले गोहार हो। अमर सुबेदर्दी संगे जाइया विनाश नजरी दिहन फेर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। जानी करी रउआ देर भइल अरग के बेर भइल अरग के बेर। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कांचा चौक।